बाबूजी। सब बने बने बेटी? हाँ बाबूजी, सब बढ़िया बढ़िया। पारो, तोर आँखी में आंसू बेटी, अंदर हस बेटी, बढ़िया हाँसत खेलत हस पारो, घर में तो सब बने बने हे बेटी? हाँ बाबूजी, सब बढ़िया बढ़िया। आज ते मोर घर के हाल चाल पूछथस बाबूजी। हाँ बेटी। मैं मोर घर के तोला हाल चाल बतावंव बाबू गा। हाँ पारो। आज मोर शादी होय अतका दिन होगे बाबूजी, आज अतका दिन में मोर सास अउ ससुर अउ मोर गाँव के मन मोला ठगड़ी ठाठा बाँझ कथे। बाबूजी, आज ये दुनिया में मैं बाँझ हो गेंव बाबू गा। झन रो बेटी, झन रो पारो। देख बेटी, भगवान के घर में देर हे बेटी, अंधेर नइ हे पारो। इही गांव के दाई ददा भाई बहिनी मन कथे बेटी, घुरवा के घलोक दिन बहुरथे पारो, एक दिन तोरो दिन बहुरही बेटी। चल तोला तोर घर म रहूं पारो। बाबूजी। हाँ बेटी। ते मोला मोर घर पहुंचाहूं कथे। हाँ पारो। अभी तोर घर में पांव रखे हंव बाबूजी, इही पांव कहूं ते मोला वो घर में लेगबे, मोर सास अउ ससुर मोला दुरिहा ले देख के का कही? वाई दे ठाठा आपकी मोला अंगठी बताही बाबू गा। आज मैं ओतका बात ला कइसे सुनहूं, मोला सुनते ही फार जतिस धरती, हमा जतेंव। सुनत हस पारो, देख बेटी, बने बने में आतेस बेटी, त तोला 2 दिन के जगह 4 दिन रखतेंव पारो। नहीं तो मोर घर के धन नइ हस बेटी, ते तो सिर्फ मोर माया अस रे, माया अस पारो। चल बेटी, समधी समझाहूं, दमाद ल समझाहूं पारो। बाबूजी। हाँ बेटी। आज ते समझाहूं कथस। हाँ बेटी। ते कोन ला समझाबे ओ घर में, अइसे तोर बात ला कोन समझही बाबू गा? आज ओ घर में गे मोला अतका दिन होगे, मैं तोर दमाद ला कई बार समझाएंव, स्वामी आज मोर कोख ले एक औलाद पैदा नइ होइस। कोनो जगह तुमन जातेव, कोनो करा ले घर में छोटे बहिनी बना के लान लेतेव। आज उही बहिनी के कोख ले कहूं एक औलाद पैदा हो जातिस, त औलाद ला मोर अभागिन के ओली ठोक लेतेंव तो बाबू। आज तोर दमाद मोर बात ला नइ मानिस बाबूजी, आज मोर पति परमेश्वर भगवान होते, मैं ओकर अर्धांगिनी के अर्धांगिनी। मोर बात ला नइ मानिस बाबूजी, तोर बात ला कभू नइ माने गा। सुनत हस पारो, देख बेटी, बेटी के डोली बाप के घरे निकलथे पारो। ससुराल ले अरसी बेटी, चल बेटी, मैं तोला नइ रख सकंव पारो, नइ रख सकंव बेटी। बाबूजी। हाँ बेटी। आज मैं ओ घर में कइसे माटी गिराहूं बाबू गा? चल बेटी। बाबू गा, ओ घर में मोर जिंदगी कइसे पहाही बाबू गा? ए गरीब के लाज ल रख दे बेटी, ए गरीब के मान सम्मान बर एक बार चल बेटी, मैं तोला नइ रख सकंव पारो। मैं कइसे दिन पहवाहूं बाबू गा? चल बेटी। मेरी बाग की कलियां सुन, मेरी भोली बिटिया सुन, करम गति कार न कर, करम गति कार न कर। मेरी बाग की कलियां सुन, मेरी भोली बिटिया सुन, करम गति कार न कर, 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 करम गति कार न कर। मेरी बाग की कलियां सुन, मेरी भोली बिटिया सुन, करम गति कार न कर, करम गति कार न कर। खुश रहो बेटा, खुश रहो खूबलाल। साहेब, साहेब। खुशी रह बेटी, खुशी रह पारो। अउ खूबलाल, सब बने बने गा? सब बने बने बाबूजी। तोर दाई बाबू मन कहाँ नइ दिखत हे गा? ते जानत हस गा, हमर घर छोटे से कुआं बारी ना, उही डाहन ओमन काम बूता करत बाबूजी। दाई वो! अरे! घर डाहन सगा हे वो। डोकरा? डोकरा वो, अइया डोकरा, ए डोकरा वो। अरे का होगे? पाछू पाछू त आवत हंव। जा ना वो जा, तोर समधी आय, तोर समधी आय। मार धक के आबे, मार धक के आबे। समधी आहे, ओला जरूरत होही त मोर तीर आही, मैं ओकर जग जाहूं गा। अरे रट्टे गा। साहेब जी, समधी महाराज। साहेब। अउ सब बने गा? देखत हस गा, अब मोला बने बने गा कि किहिलाय बर आहे सारे ह। तैं जानत हस समधी महाराज, मोर एके ठन बेटा हे। जानत हंव गा। आज 12 साल होगे ओकर बर बिहाव करे। एक ठन लोग होइस, न लइका। वो तो भगवान के हाथ बात हे का जी समधी महाराज। भगवान ला दोष मत लगा जी। हाँ, एकरे सेती 17 घांव लइका समझाय। जा रे बाबू, कनो कर ले अलवा जलवा कानी खोरी नान ले बना। आज नाने रतिस, ओकर कोख ले कहूं एक पुत्र पैदा हो रतिस, एकर मुंह म साले पच ले थूके रतिस। मैं समझ गेंव समधी महाराज। काय समझे, काय समझे जी? यही कि खूब लाल कोनो जगह ले बना के लान लेतिस। बस, अतकीच बात हे। ते तो लइका नइ समझाते जी। मोर बात ला मानही त समझाहूं जी। ले समधी महाराज, लइका ल बला भाई, महूं समझा के देखहूं, कनो मोर बात ला मान जाही। अइसे बात हे? हाँ। बलवा देथंव, अभी बलवा देथंव। डोकरी वो। काय वो? लइका कहाँ हे? काबर या? ओकर ससुर बला, मैं समझाहूं कहात हे। समझाहूं कथे? आहो। मैं बलात हंव, मैं बलात हंव, बला। मैं अभी बलावत हंव। अरे! मसक दंव का? घर में समधी सियान आय, पोरोर पोरोर चिल्लाबे, धीर लगा खांक ला पार। धीर लगा कहात हंव। अरे खुबला रे। काय दाई, काय वो? जा ना गा जा, तोर ससुर बला, जा, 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 तोर ससुर बलावत। हाँ बाबूजी। देख बेटा खूबलाल, सब घर के सियान सन के मन में आशा रथे बेटा, ओकरो घर में एक औलाद आतिस, मस्त पालन पोषण करतिस, खिलातिस पिलातिस, अइसे सब घर के सियान सन के मन में आशा रथे बेटा। आज मोर बेटी पारो के कोख ले एक औलाद पैदा होय त का होगे खूबलाल? जा बेटा, कोनो जगह ले पारो के छोटे बहिनी समझ के बना के लान ले बेटा, ओकर कोख ले एक औलाद पैदा हो जाही त तोर कुल के दिया जलो जे खूबलाल। ठीक हे बाबूजी, मोला तो मोर घर के माँ बाप मन किहिस, मैं ओकर बात ला नी मानेंव गा। ए गाँव के दाई दीदी भैया मन किहिस, मैं ओकरो बात ला नी मानेंव बाबूजी। एमे तोरो सहयोग हे ना गा, त मैं कोनो कर ले बना के लानहूं बाबूजी। ले जा। ए समधी महाराज। हांका पारेस का जी? ये तो मान गे। कइसे कथे? कोनो कर ले बना के लाहूं कहात रे भाई। अच्छा करे समधी, बढ़िया करे। हाँ, ले साहेब। अउ बीड़ी माखुर पिए रथे का जी? नहीं पियत हंव समधी महाराज, थोड़ा स्वास्थ्य खराब रहिथे। हाँ, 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 बने करे छोड़ देते। बीड़ी घलो एके ठन हे साले ला। डोकरी वो। ओए। ये दिया। देखे टूरा काम ला। कइसे वो? 25 घांव ते समझाय। समझाय डोकरा। 25 घांव मैं समझाय। तहूं समझाय सो। हमर बात ला कहाँ मानिस वो? हमर का बात ला मानथे वो? ओकर ससुर एके घांव किहिस, हाँ। टूरा गप ले मान गे। हाय दाई। उही तो कहात हे, उही ओकर ददा हे, ओकरे बात मानथे, ओकर ददा हे। उही ओकर ददा हे। उही तो ओकर ददा हे वो, ओकरे बात मानथे, ओकर ददा हे। पहिली बिहाव त ओकरे बर गे। सुन ना डोकरा, हाँ। सियान मन का कहे जानथस वो? कइसे? मइके के सगा चूल्हा तरी, सास ससुर मन घुरवा तरी। टूरा अपन ससुर के बात मानिस वो। डोकरी वो, चाहे लइका काकरो बात ला मानिस मान। हाँ डोकरा। जादा कलबलाबे त बात ह बिगड़ सही बात हे यार। कलेचुप। कलेचुप बाबा मैं हंव। ददा गा। ओए बेटा। मैं जाथंव तोर बर बहू लाने बर। हाँ। जब भी तोर बर बहू धर के आहूं ये घर में तभे आहूं गा, फेर आबे नइ करंव। ओहो, मैं तो आज के परन ला देखथंव रे। ते अतका बड़ परन कर दे रे खूबलाल। मोरो परन हे बेटा, जब हे घर में नवा बहू आही रे, तभे मोर मुंह म पानी ल डारहूं, नित ऐंठ के मर जहूं। खूबलाल। हाँ दाई। तुमन कइसन परन करत हव बेटा? मोरो परन हे बेटा, मोरो परन हे रे। जभे ये घर में नवा बहू आही बेटा, तभे ये लोटा के पानी पीहूं रे। भले एक आध कौरा बासी ल खा लूहूं बेटा। ले जात हंव दाई। खुशी रह, खुशी रह। ले जात हंव दादा। खुशी रह, जल्दी आबे रे। ये ईश्वर भैया घर में हवस का जी? हाँ, काय गे भुनो? तुंहर घर भौजी घर में हवे का जी? वो तो नइ हे रे, का बात? या, गा यार, गड़बड़ हो गे। कइसे? रेती ते कनिक मांगहूं कहत रहेंव। काला रे? साग, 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 साग। हत रे जी छोटा, 15 दिन हो गे हमरे घर ले साग लेग लेग के खात हस, अउ गोइहा सही मोटात हस। बात अइसे भइया, हमर इहां के 3 दिन बर कहिके मइके गे हे, अउ 3 महीना हो गे आज ले आय नइ हे। अउ मैं एको दिन भात रांधथों त भात ह गिल्ला हो जाथे, एको दिन साग ह जर जाथे, एको दिन नून डारे बर भुला जाथंव। तेकर सेती कहत रहेंव गा, भौजी होही ते एकाध कटोरी साग मांगहूं कहिके। नइ हे रे भाई। नइ हे? हाँ, हाँ। अगर ए दरी बाई आही ना, तब तोर मजा ल बताहूं मैं ह। त मोर मजा काबर बताबे? वाह, ती जान दे मइके, जान दे मइके केहेस का? देख, सियान मन कथे, हाँ। काकरो माई मइके ल नइ छोड़ाय कथे जी। भला डोकरा छोड़ा दे कथे जी। कइसे छोड़ दिही, आही नहीं जी? आही ना। काबर नइ आही? हले त फिर। ए दीदी। काय फुक्की? हाँ, अउ कतक दूर जाहूं या? हाँ। ई मेर ले तहूं जा, ई मेर ले महूं जात हंव। काबर? तोरो घर काम बुता हे, अउ मोरो घर काम बुता हे। सही बात दीदी। अते तो जानते तोर दामाद ला, एक नंबर के टीटी रहे तेला। हाँ, बहिनी। ले दीदी, एती ले बस आही ना। हाँ। ते मत ऐसे के चल देबे, मैं जात हंव घर। हाँ। ए पाँव परत हंव दीदी। खुशी रह बहिनी। एको रुपया चिल्हर नइ हे, देतेंव ता। जी छुट्टी के हाथ छुटा नइ हे, एको रुपया चिल्हर ते दे देतेंव कहात। सुनत हस दीदी? काय? नइ लगे पइसा कौड़ी, हाँ। घर में जाबे ना, त भांटो ल धरा देबे नोट ला। ले मैं जात हंव। ले या जात हंव। टाटा। बाय। ए फुक्की। आई काय दीदी? देख के जाबे बहिनी। आई काबर या? एक बात खास हे रे। आई कहा? एक बात खास हे। हाँ। अरे खुर्सीपार के गाँव पुरान भारी झक्कास हे रे। आई रा। आई तबा। चल, चलो दीदी हो, का करबे? महूं ना, मोर घर वाले से ता के गे रहे, हाँ, 3 दिन बर मइके जात हंव, अइसे ही के। का करबे दीदी हो, मइके गेंव ना, दाई ददा अउ भाई भौजी के मया में 3 महीना रह गेंव या। अउ आज बलाय आबे वो गाँव मड़ई अइसे ही के। त चल चला, मोर रद्दा देखत होही। हाँ। ये ईश्वर भइया। हाँ, काय भानु? मोर हाथ हाथ कसन खजवावत हावे गा। हाथ खजवावत त गोड़ रमनथस रे। गोड़ो खजवात हे। भाई के सगा ही तइसे लागथे तुंहर घर। सगा ही? सियान मन कथे हाथ पौरी खजवाथे नहीं। हाँ। तो सगा ही कथे, अउ दू ठन कउवा घलो तुंहर छानी म नरियावत हे। हाय यार, अब फेर चाय बनाय लागही मोला। तो सगा ही तो चाय बनाबे रे भाई। त शक्कर तो आजे सिराइस हमर घर। शक्कर सिरा गे। हाँ। बेंजो मास्टर पटेल घर ले ले जाबे। मोर झरा वाला भइया घर ले। हाँ। तब फेर देखे जाय का? देख रे भाई। हले तब फेर। आ तोर मुरली म जादू लगे कन्हैया, बंसी म जादू लगे हे। तोर मुरली म जादू लगे कन्हैया, बंसी म जादू लगे हे। तोर मुरली म जादू लगे कन्हैया, बंसी म जादू लगे हे। तोर मुरली म जादू लगे कन्हैया, बंसी म जादू लगे हे राम। आज हमर घर सगा आही तइसे मोला लागत हे, कहो सिया राम। सीताराम सियावर राम। अय्या काया। अंदर आओ दीदी हो, त हमर घर हा मा टीवी अउ रेडियो के मारे मार गजबिज, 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 गजबिज करत रहा। अउ आज आवत हंव, कइसन इहाँ राम सत्ता चलत हे। ए रोगहा भंडार डहन के घाट ल देखथंव, त मार करिया करिया दिखथे, मोला बरस दिही तइसे लागथे। अब घाटा आही त बरसबेच करही हो। अउ ए हमर घर के देखथंव, त धावंगना, धाव परछी, धावंगना, धाव परछी, एक जग तो खड़ा होले टेढ़ गा। भारी रिसाय तइसे लागथे दीदी हो। अरे रिसाय तेकर दवाई ला त मैं जानथंव या। मइके ले आथंव, कले चुपचाप टुप टुप पाँव परहूं, जम्मो रिसा बुझा जाही। चल, चला बहिनी हो, अपन धरम ला निभा लेथंव, ओ पार मारे त पिटाए नइ आ। साहेब। महूं बोलो बंधु। कते डउका अपन डउकी पाँव परथव गा? रे! काहे? कोनो परे या मत परे। हाँ। लेकिन हम परबो। काबर वो? काबर तोर नाम में राशन कार्ड हे। हाँ। मोबाइल तको तोरे नाम में मिले हे। मिलथे वो। टिफिन डब्बा तको तोरे नाम में मिले हे। हाँ हो। अउ महीना के महीना 1-1000 रुपया तोरे खाता में आवत हे। डालतेच हे। अउ घर के अउ खेत खार के पट्टा तको तोरे नाम में जाने वाला हे। हाँ। त डौकी मन के पाँव परबो त डौका मन के कल्याण हे। नी डौकी मन डौका मन ला घर से बाहर निकाल दो। ये बात वइसन थोड़ी हे वो। त? आजकल के बाहू पीला मन ना चाउर दाल ला बेच के मंद मउहा पी देवत वो, तेकर सेती सरकार हमन के नाम में करत हे या। हाँ, माई लोगिन मन तो भारी चीज बस बचात हवो। अई, त हमरे चीज बचा ले, चीज बस हे ना दीदी हो। हाँ, तोर दीदी मन एको झन नी जाय ब्यूटी पार्लर, तीरे तीर के बिरौलिन बनाए बर। अउ कामा आथस वो? बस में त आहां या। बस में आस? हाँ। त बस से काबर कोनो आरिस के नी आरिस वो? वो छोटे बहिनी मोर फूकी आया। वो टूरी चुचरी वो। देखा हो दीदी हो, नानची रिहिसे त चुचरत रिहिसे। अब बर बिहाव होगे, सास ससुरार चल रहे, तभो ले अंगठा ल चुचरते रही या। त ये बताओ। काय? बस अब्बड़ भीड़ रिहिस होही ना? अई नहीं दई, मैं हूँ ड्राइवर। रे! ओतका बड़ सिटी बस में तें ड्राइवर ही बे? अब्बड़ भीड़ रिहिस वो, त सब अपन अपन स्टेशन में नी उतर गे। हाँ। अब आखिरी बांच गेंव मैं हा, त बस आ भैया गे हाँ। अंदर आ भैया, तैं घर के मुहाटी में उतारस, अब ये दई कइसे हाँ सड़के में उतारत हस गा, अइसे ये, जा उतार वो। अइसे जोर से चमकइस भैया, डर के मारे हम सुटुर सुटुर रेंगत रेंगत आत हंव। भूख के मारे पेट हमार लब, लब, लब कर, काय साग रांधे हस? आज के साग ला मत पूछ। काबर यार? ईश्वर भैया घर गे रहेंव साग मांगहूं कहिके। हाँ। नहीं हे रे, 15 दिन होगे हमरे घर के साग ला लेके लेके खात हस। हाँ। अउ गोइहा बरोबर मोटात हस कहत। या, ले देखा हो दीदी हो, उकर घर के दीदी हा ऑपरेशन करा के अपन मइके गे रिहिसे, त 15 दिन ले देह में हा कटोरी कटोरी साग ला मोर जी नी अखरिस होही या, अउ आज मोर घर वाला ला एक कटोरी साग देव कइसन ओकर जी अखर गे या, हैं? वइसने दीदी हो, हमर फुलकसिया मलिया लेगिस मलिया लिया, लेके चपक दिस। हम राम नी भजेन। तान गुस्सा गुस्सा में नहीं। हाँ। सोहन निषाद घर गे हंव। काबर वो? अरे कस के एक टिफिन मही लाने हंव। हाँ। अउ कस के एक कढ़ाई ढिल्ला बरा लाने हंव। हाँ दई, मैं तोला बड़ चाट चाट के खात हंव दीदी हो, त मारे देखे दे। पेट ह भर गे का वो? ले, खात नहीं पेट भर जाही। हाँ, त जा हेर ले खा भाई। जब ले आहों सबर दिन में तोल देवत हंव। काला? आई, भात अउ साग ला वो, त आज भर ते मोला पोरस दे न राजा। देखत हस भैया हो, ये बाई हे ना, 3 दिन बर कहिके मइके गे रिहिसे। अउ 3 महीना में हमन ह मड़ई मेला करात हन ना, त सगा बरोबर आहे। त मोरो मन करथे करी पोरस दे तो नहीं भैया। अब वो काए? ये करा नहीं बने। अई त कति अक बनही या? वो भीतरी में चल। हाँ दई, भीतरी में चल कहिथे बहिनी रे, अई चल वो। अई ले लान ना या। एक बात तो पूछे बर भुला गे वो। अउ काला भुला गेस राजा? ते फरे फर खाबे कि झोर तको चाही वो? अई, जब ले तोर घर में आहों स्वामी, ते त मोला जानतेच हस, मैं तो रसा वाली नो हंव, चपचपहा वाली हरंव। हाँ, चपचपहा वाली ता। ले दे वो। ले आओ। यहाँ का सटा सटे आ। ओ। काहे? दू फर अउ बचे हे, आनी फेर कोटना फेंका जही। ये कटकटा मत राजा। काकर घर के मही हे जानथस? काकर घर के? सोहन निषाद भैया घर के। ले, देखा भैया हो, उही बड़े घर में जांव मही बर, त कइसन मार मोर पनिया ला देवाया, हैं? अउ आज ओकर छोटे भाई गे हे, त मार लोद लोद ले गाढ़ा दे हवय, ले दे वो। ले आवो। आजेच मइके ले आत हंव, ए बटवा के हाथ काबर टूटत होही मौसी? हैं? अब के तब के वो, जब ले गा घर में आ हंव, रात दिन खाली झगड़ा, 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 झगड़ा। मोसा तोला उसने झगड़ा करथे मौसी। अइसे ताना तोर दमांद ला वो। तभे कहिथंव दीदी हो, ये रात दिन मोला झगड़ा मतावत हे। देखत हा भैया हो, हैं? ए डौका मोला नइ भाए गा। ए जोड़ी मोला नइ भावे ना, ए बटवा मोला नइ भावे ना, फिकिर ह मोला नइ भावे ना। देखत हस भइया हो, झन मारे कहिके हमर मामी सास कर झपात हे। कतका खरखर मार मरइया डउका यार। ले आ मार। वो मामी का ले हट ना, त तोर मजा ल बतातेंव मैं हा। तोला ममा उसने मारथे मामी। हाय, चेता ना तोर भाजी दमाद ला वो। ये जोड़ी मोला नइ भावे ना, ए राजा मोला नइ भावे ना, ए बछवा मोला नइ भावे ना, हीरा मोला नइ भावे ना। हाँ, तेरे दोगही, लाज सरम ला बेच के खा डरे हस का? आई काय के लाज वो? अरे वो बड़े भइया कूड़ा ससुर मानबे। मार के डर में एती ओती भागत भागत आत हंव बड़े, त मत आ छोकरी, मैं बइठंव कि नहीं किते, आ खब ले छू दे। घर में जाबे अउ दीदी का एक ठन नवा लुगरा मांग के आन के देबे मोला, नहीं बस्ती में गोठिया दूं, तार दई ओ बड़े मोला छू दिस कहिके। ले साहेब बनात हंव। साहेब, साहेब, साहेब। वो। काय? ते तोर दाई ददा के मया में। हाँ। तोर भाई भौजी के मया में। हाँ हो। 3-3 महीना तोर मइके में रहिबे। हाँ। अउ घर में डउका इठत परे रहय। अरे तो आगे में यहाँ। ये तो आगे यहाँ करत हस। तोर नाम से हमर कतका काम नुकसान होथे हम जानबो। सबो ल कमा डरथन। हाँ, कमा के भरे हस। ते जिसने हस ना, हाँ। तिसने तोर मुख ल टार, मैं तोला नइ रखंव। ते मोला नइ रखस? अरे नइ रखंव कह देंव ना। ते मोला ए घर में नइ रखस? नइ रखंव कह देंव ना। रख दे मोर बिहतरी। अच्छा, बाई निकालबे त बिहतरी दे लागथे का? त नहीं कइसे डौकी फोकट में आही या। उही ला कहिथंव मामी, धरबोन पइसा अउ जाबोन बजार, अउ तोर सही बठवा डउका कई हजार। हैं? अभी मोर उमर का होहे मोस मामी, एक सीटी मारहूं त एक खुर्सी पार में नइ हमाय, ते तक डउका। त ये बताओ, काय? तोर बिहतरी के पइसा डबल कर होही। त वइसने मोर ददा दाई टीका मन दे। त कामा धरबे, कामा लेगबे, कामा जोरबे, तोर बेग ह पूरा साड़ी साया म भरे हे। सही ताय, मोर बेग ह सबो साड़ी साया म भरे हे, त तोर दुनो आधा आधा धरबो दीदी। हाय, ये दे मा दे कइसे वो? ले आओ, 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 जल्दी आओ। आओ। काय? अब कोन ला आधा धरही कहत रहे, तहूं ल भेज। जाबे दीदी, मत जा दीदी, ए बठवा तहूं ल चार हंटर लगा दिही, हैं? जब ले गा घर में आ मौसी, एक ठन तांबा मुंदरी नइ ले, ए डउका या। रे! काय? कइसे मैं तोर बर कहीं नइ ले हंव? काला ले हस? ये पहिरे ते लुगरा कहाँ के? ए मोर मइके के। हार हा? मोर मइके के। पहुंची हा? मोर मइके के। करधन हा? मइके के। पैरी हा? मइके के। घर में तुझा टुरी टुरा हा? मइके के। तभे कहत हंव दीदी हो, वो बड़े टुरा के सकल मोर सन कइसे नइ मिले, अपन ममा कस बिलवा बिलवा दिखथे कहिके। ले, देखे मौसी, अपने काय कहे रिहिसे, 15 दिन के लगातार नाचा लगे रे, अउ तोर डिलीवरी के समय आ गे, त घर में सकला जतन करे कोई नइ हे, तेकर ले जा, तोर मइके में तोर दाई तोर सकला जतन ला करही कि, अउ मइके में गे हंव, अउ वो टुरा ल मइके में हंव, त मइके के हो जाही या। चल भइया, चल ना। सल्लुक में हो गे। सल्लुक में हो गे करत हस। ते जिसने आहस ना, तिसने तोर मुख ल टार, तोर मोर हिसाब क्लियर हे, मैं तोला नइ रखंव। उही ल त कहिथे दीदी हो, एक घर के गोड़ीन, एक घर के गोड़ीन, अउ ए बिहाता डउका ल छोड़ीन। रे! काय? मैं दुही दिन के समझ गे रहेंव, जानथस? काय दिन के? तोर बर भांवर के लुगरा लाने रहेंव ना? हाँ। तेकर कोंटा रिहिस चिरहा। सरी भोंगरा भोंगरा मौसी। अउ भांवर के लुगरा चिरइस। हाँ। ते बिहाई डौकी चिरइस। सुन, ते भी प्यार करेस अउ मैं भी प्यार करेंव, लेकिन बात ऐसा कोई खास नहीं हुआ। मैं भी प्यार करेंव अउ ते भी प्यार करेस, लेकिन बात ऐसा कोई खास नहीं हुआ। तोला 2 मिनट में उठवातेंव पगला, लेकिन मोर लोन पास नहीं हुआ। ना तो लोन भी पास नहीं होय। काबर? काबर भूपेश सरकार रहिस ना, हाँ। त सब ला लोन बांटत रहिसे। हाँ। अब विष्णुदेव साय आ गे हे। हाँ। साय साय सबके लोन खतम। या, एकर विष्णुदेव साय ला मैं वोट दे हंव त मुख्यमंत्री बने हे, नहीं दीदी हो? कोनो दे त बनिस ना। हाँ। अउ ते प्यार वाला बात कहे हस। हाँ हो। मैं का कथों जानथस? काय कहिथस? अरे प्यार करना कोई खेल नहीं है बच्चों का। अच्छा। अरे प्यार करना कोई खेल नहीं है बच्चों का। हाँ। अउ तेल निकल जाथे अच्छे अच्छों का। जा, ए बठवा मोर तेल निकालही गा। त सुन, ते मोर सूरजमुखी, त मैं तोर चंद्रमुखी, अउ मैं तोर चंद्रमुखी, त ते मोर सूरजमुखी। जा घर में पाटा के नीचे में रखे हंव एक ठन प्लेन के अद्धी, अउ ओला पी लेबे, अउ मर जइबे, ते दुखी अउ मैं खुशी। तोर शराब भी मोला नशा नहीं धरे। काबर? काबर एती डोंगरगांव के, हाँ। डोंगरगढ़ के, हाँ। बालोद जिला के, हाँ हो। धमतरी, महासमुंद, रायपुर, सब जिला के दारू पी के पचो दे हंव। ते हा? हाँ। खुर्सीपार के दारू पी के देख बाबू, बिहनिया कन सूत के नहीं उठ सकस। सोहन निषाद मोर बर खुदे रखे धर के बैठे हे अभी। ओ तोला दिहिस ना? हाँ। मुंह धो ओकरे बर। हाँ। अब तो सोझ बाय निकल। कतका कर बेइज्जती करांव दीदी? फिर का होगे? ए अभी नवरात्रि के बात हे। हमर भाई टूरा फोन करथे, "आ ना जीजा, गंगरेल बांध जाबो, अंगारमोती घूमे ल" कहिके, त काय कहिथे, "आय बर आतेंव रे छोटू, मोर जग तो बने सही